छत्तीसगढ़ में सुबह 7 बजे। रहर दार, तिवरा दार, साबुन निरमा ले लो। लॉर्ड प्राणा लोहा टीपा। लो मुर्रा, लो गरम मुर्रा। ले धनिया ले, मिर्चा ले, अदरक ले, लहसुन ले। कहाँ जाथस रे बेटा, ये दाना पानी धर के? तें जानतेच हस माँ, घाम ह कतना बाढ़ गे हो। तो ये कबूतर मन ला तो दाना पानी दे दूँ, छत पे कहिके लेगत हँव। आज मत जा रे बेटा। काबर हो? काबर कि तोर कबूतर ना अपन ममा गाँव गे हे। अरे मार, दाना पानी देवइया बने। पानी पिए चंदा तोर चंदैनी मुहलू का। पानी, पानी, हाँ, पानी, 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 पानी। तोर मया के छाँव म गोरी जिनगी हावय बिताना। अरे, पूरा कइसे गिर गे? अरे, उचाल लगी मोला। का हो गे? पानी, पानी पी यार। पानी। चल ठीक है लक्की, मैं जाता हूँ, ठीक है? अउ घर में रहिबे, घाम बाढ़ गे कर, हाँ, ठीक है? कोनो मत जाबे, हाँ, चल घर में बेटा, घर में रहिबे रे बाबू। अरे भाई, अरे भाई, अरे जल्दी ला रे, जल्दी। अबे मोर पैंट में मार देता हूँ, हाँ, पूरा भींग गया हाथ है। तोला सीट में मार कहत रहे हो ना। अरे, तो पहले नहीं बताते सर। यार, आने पहने लगी। चल बे, भाग। कर ले जुगाड़, कर ले, कर ले। गर्मी के दिन मा पीपर तरी। तो ये आदमी कैसे जाथे यार, अतेक ठाड़ गर्मी में उघरा? अरे पगला, हमन ला का गर्मी लगे? हमन ला कोई गर्मी लगे? हमन पूरा ऑल इंडिया घूमे, छत्तीसगढ़ के पूरा ऑल इंडिया घूमे, उघरा घूम दे हम। अरे तगड़ा जुगाड़ हे का हमर मन जगह? का जुगाड़ हे रे भाई, हमू ला बता। दिखा। यार का, ये तगड़ा जुगाड़ हे भाई तुम्हरे। जेला देख तेला संगी माते हे। अबे इतना ठाड़ गर्मी में मंझनिया कन कोन ह दारू पीथे बे? हम बे दारू बे। अबे तोर ले दरुहा कहीं नहीं देखे रे मैं रे। अबे ठाड़ मंझनिया कन दारू पीबे ना, हाँ। बहुत फायदा है। ऐसे का, काय फायदा है? देख, मंझनिया कन पी के ना, कोनो जगह गिर जाबे, त आदमी मन का समझथे जानथस? हाँ, हाँ। का समझथे? ओ मोला लगथे कि बेचारा चक्कर खा गिरे। ऐसे का? हाँ, नहीं, नहीं, मैं पीबे नहीं करा मैं, मैं मसाला पीता मैं। भोसड़ी। माँ, का हो गे रे? मोर लाल कपड़ा कहाँ हे वो? ओला काचे हा? काचे हा? अरे यार, फेर इचरा पहले 4 दिन से पछतावत हे कपड़ा। हाँ, देख, तरसी तरसी झन कर रे। घाम ह चरचर ले करे, सुखा के जा, देखबे छत में सुखो। चल ठीक है, देखा ना छत में। कर ले जुगाड़, कर ले, कर ले कोई जुगाड़, कर ले जुगाड़। नमस्कार दोस्तों, अलकरहा न्यूज में आप लोगों का स्वागत है। और आप लोगों को बता दूं कि आज आप लोगों को ऐसा न्यूज बताऊंगा कि आपको दिल दहला देंगे, दिल बहला देंगे, क्योंकि आपका न्यूज आज का जबरदस्त होने वाला है, क्योंकि हमारे साथ जुड़े हैं छत्तीसगढ़ के लफड़ू टूरा। अबे, डरना जी, कैसे कैसे करता है? जय जोहार साहब, जय जोहार, जय जोहार। हाँ, तो आप लोगों को बता दें कि गर्मी ताबड़तोड़ छत्तीसगढ़ में बढ़ चुका है। तो वहाँ के लोग कैसे रहते हैं, कैसे जीते हैं, कैसे सोते हैं, इसके बारे में आप लोगों को अभी बताएंगे। हमारे साथ। जल्दी पूछा ना साहब, तहू मन हा बइला ले हो एकदम आज। हाँ, पूछ रहे हैं, पूछ रहे हैं, टेंशन नहीं को लो भाई। गर्मी है, टेंशन। हाँ, हाँ, तो संगी दोस्तों, आप लोग को बता दूँ, हाँ, पूछता हूँ इसी से, डायरेक्ट पूछता हूँ, तैयार हो ना? अच्छा, पूछा, पूछा। हाँ, चलो, आप लोग पूछता हूँ। हाँ, तो बताओ आप, इतना ताबड़तोड़ गर्मी बढ़ चुका है, तो आप बताइए कि आप कूलर में सोते हैं कि एसी में सोते हैं कि सीलिंग पंखा में सोते हैं? जल्दी आंसर दीजिए। हमन तो खटिया में सुतथन साहब। अरे, ये तो कहाँ से गजब आंसर दे दिया यार, ये तो गुप्त आंसर दे दिया, ये तो छत्तीसगढ़ का मास्टरमाइंड लगा ये तो। तो मैं सुता तो कूलर एसी वेसी में नहीं सुता, नहीं सुता। खटिया तो, खटिया में सुता। का बे, पूरा चिरहा कपड़ा मन ला, पूरा हर चीज मन ला पहिनथा बे, अतना कमाथा धमाथा, मस्त नया नया पहिनथे, चोदू पिछड़ा ला देखला तो, ये देख पूरा, हाँ, पूरा कपड़ा करत। भाई तो जाना था ना, गर्मी कतना, गर्मी कतना है? हाँ, जाना था ना, गर्मी कतना फुल है नहीं? हाँ, हाँ। हवा पानी जाए बर शरीर ला चाहिए कि नहीं? हवा पानी जान में तो अतेक चिरहा नहीं पहिनना चाहिए ना आदमी ला। ये रे, हवा पानी जाए के रे, समझे का? हाँ, समझ गए। धमाधम मस्त कंपनी जाथा। एक नांदे कपड़ा मोरो बर, 1.5 लाख के कपड़ा। छत्तीसगढ़िया हरन भाई रे, हाँ।